अस्सलाम वालेकुम मेरी प्यारे बहन भाइयों। कभी आपने महसूस किया है कि आपकी दुआएं बार बार अल्लाह के हजूर जाती हैं मगर जवाब खामोशी में छुपा होता है। कभी आपने ये सोचा है कि जो दुआ आपके लिए नामुमकिन लगती है वही दुआ अल्लाह के नज़दीक बस एक लम्हे की बात है। आज की ये वीडियो आपके दिल को अंदर तक छू जाएगी क्योंकि हम बात करेंगे उन रूहानी निशानियों की जो इस बात का पैगाम देती हैं कि अल्लाह आपकी नामुमकिन दुआओं को कबूल करने वाला है। यकीन जाने ये निशानियां जानने के बाद आपका दिल पुकार उठेगा कि अल्लाह वाकई सुन रहा है। वीडियो को आखिर तक देखिएगा क्योंकि ये सिर्फ मालूमात नहीं बल्कि आपके दिल की कैफियत को बदलने वाला पैगाम है। जिंदगी में ऐसे वक्त आते हैं जब इंसान के पास कोई सहारा नहीं बचता, रिश्ते दौलत दोस्त सब साथ छोड़ देते हैं। वो वक्त दरअसल इंसान को अल्लाह के करीब करने का लम्हा होता है। जब दिल से दुआ निकलती है तो वो खाली कभी नहीं जाती, मगर बाज़ औक़ात अल्लाह दुआओं को रोक लेता है ताकि बंदा सब्र करना सीख ले, अपनी नीयत साफ करे और उसका ईमान मजबूत हो। पहली रूहानी निशानी, जब आप दुआ मांगते हैं और आपके दिल को एक अजीब सा सुकून मिलने लगता है तो ये इशारा होता है कि अल्लाह ने आपकी फरियाद सुन ली है। हालात चाहे वैसे के वैसे ही रहें लेकिन अंदर की कैफियत बदल जाती है। ये सुकून अल्लाह का एक खास तोहफा है। मेरे प्यारे बहन भाइयों, दूसरी निशानी ये है कि कभी कभी आप देखते हैं कि छोटी छोटी रुकावटें बहुत खत्म होना शुरू हो जाती हैं। वो काम जो महीनों से रुके हुए थे अचानक चल पड़ते हैं। ये सब इत्तेफाक नहीं बल्कि अल्लाह की तरफ से एक इशारा है कि कबूलियत का दरवाज़ा खुल रहा है। तीसरी रूहानी निशानी ये है कि नामुमकिन दुआओं के कबूल होने की सबसे बड़ी निशानी ये है कि बंदे के दिल में उम्मीद खत्म नहीं होती। लोग कहते हैं छोड़ दो, भूल जाओ, लेकिन दिल कहता है नहीं, अल्लाह देगा। ये जिद नहीं बल्कि अल्लाह की तरफ से डाला हुआ यकीन है। चौथी निशानी ये है कि अचानक किसी से मदद मिल जाना, कोई नया रास्ता खुल जाना या कोई ऐसी आसानी मिलना जिसका तसव्वुर भी ना था। ये इस बात का सबूत है कि अल्लाह अपनी तरफ से वसाइल भेज रहा है। ये गैबी मदद दुआ की कबूलियत का बहुत बड़ा निशान है। पांचवी निशानी ये है कि जब दुआ के बाद बंदा बार बार अल्लाह को याद करने लगता है, तस्बीह करने लगता है, सजदे लंबे होने लगते हैं, तो ये निशान है कि अल्लाह खुद अपने बंदे को अपनी तरफ खींच रहा है। ये कैफियत मिल जाए तो समझ ले कि दुआ नामुमकिन नहीं रही। अल्लाह ताला अपने बंदे को रूहानी निशानियों के जरिए ये एहसास दिलाता है कि इसकी नामुमकिन दुआएं भी कबूल होने वाली हैं। मगर ये सफ़र यही ख़त्म नहीं होता, अभी और भी निशानियां हैं और कुछ ऐसी हकीकतें हैं जो आपको ये समझाएंगी कि अल्लाह की ताहीर में भी कितनी बड़ी हिकमत छुपी है। आइए दिल के साथ सुने ताकि उम्मीद कभी ना टूटे। कभी ऐसा होता है कि आप दुआएं मांगते हैं और बेइख्तियार आंखों से आंसू बहने लगते हैं। ये आंसू महज जज्बात नहीं होते, ये दिल के और अल्लाह के दरमियान जुड़ने का इशारे होते हैं। ये कैफियत इस बात की अलामत है कि अल्लाह दिल की गहराई से निकलने वाली आवाज़ को सुन रहा है। आप बड़ी दुआओं के इंतज़ार में होते हैं लेकिन छोटी छोटी चीज़ें फ़ौरन पूरी हो जाती हैं। कभी आप दिल में एक छोटी ख्वाहिश करते हैं और वो लम्हे में मिल जाती है। ये इशारा है कि अल्लाह बड़े वादे को भी पूरा करेगा, बस वक्त करीब है। अचानक कोई ऐसी खबर मिल जाती है जिसकी उम्मीद भी ना थी, या कोई ऐसा रिश्ता, ऐसा मौका या ऐसा रास्ता सामने आ जाता है जो आपको अल्लाह की कुदरत का एहसास दिलाए। ये सब इस बात का सबूत है कि अल्लाह आपकी नामुमकिन दुआओं को मुमकिन बनाने के लिए रास्ते बना रहा है। जब कोई दुआ आपको बार बार याद आने लगे और आपका दिल इसे छोड़ने ना दे तो ये इशारा है कि वो दुआ है अल्लाह के यहाँ मकबूलियत की तरफ जा रही है। दिल में ये तड़प अल्लाह की तरफ से डाली जाती है ताकि आप इस दुआ को मांगते रहें और इसके करीब हो जाएं। जब बंदा बार बार अल्लाह का जिक्र करता है और दिल को अजीब सा सुकून और खुशी मिलती है, ये कैफियत आम नहीं होती। ये अल्लाह की खास मोहब्बत की अलामत है और ये इस बात का सबूत है कि आपकी दुआएं सिर्फ सुनी ही नहीं बल्कि कबूल होने के करीब है। जिंदगी के इम्तिहान बदल जाना, कभी अल्लाह सख्त इम्तिहान देता है, फिर आहिस्ता आहिस्ता वो इम्तिहान आसान होने लगता है। रुकावटें खत्म होना, मुश्किल नरम होना, ये सब इस बात का पैगाम है कि कबूलियत करीब है। क्योंकि जब अल्लाह ताला आसानी देना
دینا شروع کرتا ہے تو وہ کسی بڑے انعام کی تیاری کرتا ہے۔ تو میرے پیارے بہن بھائیوں، کبھی آپ دیکھتے ہیں کہ کوئی کام ہونے ہی والا ہوتا ہے مگر اچانک رک جاتا ہے، پھر کچھ وقت بعد وہی کام دوبارہ شروع ہو جاتا ہے۔ اللہ کا طریقہ یہ ہے کہ سکھانے کا کہ وہ وہی وقت اور وہی لمحے بہترین ہے جو اللہ نے مقرر کیے ہیں۔ کوئی خاص وجہ نہیں ہوتی لیکن اچانک دل خوش ہو جاتا ہے۔ یہ وہ لمحہ ہوتا ہے جب اللہ اپنے فرشتوں کو بھیجتا ہے کہ میرے بندے کو سکون دو، اور یہ دعا کی قبولیت کا اشارہ ہے۔ جب ہر طرف سے مشکلات آتی ہیں اور صرف ایک ہی راستہ بچتا ہے، اللہ کی طرف پلٹنا، یہ بھی اشارہ ہے کہ اللہ اپنی رحمت کے دروازے کھول رہا ہے تاکہ آپ اس کے قریب ہو کر اپنی دعاؤں کو قبولیت تک لے جائیں۔ جب آپ کی دعاؤں کے دن قریب ہوتے ہیں تو آپ دیکھیں گے کہ نماز کا شوق بڑھنے لگتا ہے، سجدے طویل ہونے لگتے ہیں۔ یہ کیفیت عام نہیں، یہ اللہ کی خاص کرم نوازی کی علامت ہے۔ کبھی آپ کو لوگوں سے ایسے جملے سننے کو ملیں گے جو براہ راست آپ کی دعا سے جڑے ہوتے ہیں۔ یہ بھی اللہ کا اشارہ ہے کہ وہ آپ کو تسلی دے رہا ہے کہ تمہاری دعائیں رد نہیں ہوئی۔ مشکل وقت میں غیر متوقع سکون آتا ہے جب حالات خراب ہوں مگر دل ڈرا ہوا نہ ہو۔ یہ سکون اللہ کی طرف سے ہے اور یہ بھی اس بات کی علامت ہے کہ آپ کا رب آپ کے قریب ہے اور آپ کی فریاد سن رہا ہے۔ میرے پیارے بہن بھائیوں، جب دعا کے قریب قبولیت ہوتی ہے تو دل خود بخود برائی سے دور ہونے لگتا ہے۔ وہ کام جو کبھی دل کو اچھے لگتے تھے اب گناہ محسوس ہونے لگتا ہے۔ یہ کیفیت بتاتی ہے کہ اللہ دل کو پاک کر رہا ہے تاکہ دعا قبولیت کے قابل بن جائے۔ انسان کو احساس ہونے لگتا ہے کہ اصل طاقت اس کے پاس نہیں ہے بلکہ اللہ کے پاس ہے۔ یہ عاجزی اللہ کے قریب لے جانے والا دروازہ ہے اور یہی دعا کی قبولیت کا اشارہ ہے۔ کبھی ایسا ہوتا ہے کہ آپ قرآن پڑھتے ہیں یا سنتے ہیں اور کوئی آیت سیدھی آپ کے حال سے باتیں کرتی ہے۔ یہ اللہ کی طرف سے براہ راست جواب ہوتا ہے کہ تمہاری دعائیں رد نہیں ہوئی۔ جب بڑی دعا کے قریب قبولیت ہو تو اللہ روزمرہ زندگی میں آسانیاں دینا شروع کر دیتا ہے۔ چھوٹے چھوٹے مسائل حل ہونے لگتے ہیں اور بندہ حیران ہوتا ہے کہ یہ سب کیسے ہو رہا ہے۔ دعا کے قریب قبولیت پر اللہ بندے کو اپنی یاد میں مصروف کر دیتا ہے۔ تسبیح پڑھنا، ذکر کرنا، درود پڑھنا دل کو سکون دیتا ہے۔ یہ اللہ کی طرف سے ایک اشارہ ہے کہ قبولیت قریب ہے۔ حالات جیسے بھی ہوں دل پھر بھی ہمت نہیں ہارتا۔ یہ ضد انسان کی اپنی نہیں ہوتی بلکہ اللہ کا ڈالا ہوا یقین ہوتا ہے کہ میں تمہیں مایوس نہیں کروں گا۔ تو میرے پیارے بہن بھائیوں، دعا کا سفر طویل ضرور ہے لیکن یہ حالی کبھی نہیں ہوتا۔ اگر آپ اپنی زندگی میں یہ نشانیاں محسوس کر رہے ہیں تو سمجھ لیں کہ اللہ آپ کی ناممکن دعاؤں کو ممکن بنانے والا ہے۔ بس اللہ کے در سے جڑے رہے، یقین اور صبر کو تھامے رکھے۔ تو میرے پیارے بہن بھائیوں، اگر یہ نشانیاں آپ نے اپنی زندگی میں دیکھی ہیں تو کمنٹ میں ہمیں ضرور بتایا کریں۔ اس پیغام کو اپنے پیاروں تک ضرور پہنچائیں تاکہ وہ بھی مایوسی کے اندھیروں سے نکل کر اللہ کی رحمت پر یقین رکھ سکے۔ اگر آج کی ویڈیو آپ کو پسند آئی ہے تو لائک کیجیے گا، ہمارے چینل کو سبسکرائب کیجیے گا اور ہماری ویڈیو کو دوسروں تک لازمی شیئر کیجیے گا۔